षष्ठस्तबकः महाभाग्यं मदलेखावृत्तं हत्ताराशशिकीर्ति कर्तारो नवभासा भर्तारो मम सन्तु स्कन्दाम्बादरहासाः दिक्वल्लीष्वति शुक्रा कुर्वन्तः कुसुमद्धिं भूयासुस्तव भूत्यै मन्मातु स्मितलेशाः एकश्चित्तव शक्तो ब्रह्माण्डस्य भवाय मग्यप्रेयसि हास किं स्तोत्रं तव भूयः उद्याने वियदाख्ये काले त्वां विहरन्ति गोले कन्दुककल्पै अल्पावाक्यमुमाति कं क्रीडा भवनन्ति तत्कार्यालय एषः पृथ्वीयं बहुलानां मातर्भोजनशाला वृत्तिर्नामसि दात्री सिद्धिर्नामसि नेत्री वीयानामसि वेटी कार्यानामसि दाटी विद्यानामसि भावो हृत्यानामसि भावः देवानामसि लीला दैत्यानामसि हेला गन्तॄणामसि चेष्टा स्थाणूनामसि निष्ठा लोकानामसि मूलं लोकाधीरसि जालम् देवी व्यापकतेज शक्तिस्तत्त्वविचारे अत्यन्तं सुकुमारी नारीमूर्तिविचारी त्वज्ज्योतिर्महतोऽस्मादाकाशादपि भूय तत्सर्वं विनयन्ति तन्वङ्गी क्वनु नारी देवीन्द्राय विभुत्वं सूर्यायोस्रसहस्रम् ऊष्मानां दहनाय ज्योत्स्नामोषधिराज्ञे मातायामतवीर्यं विस्तारं गगनाय सान्द्रत्वं वसुधायै तोयाय द्रवभावं महाभाग्यमपारं कोटिभ्यो विबुधानां चित्तः काश्चन सिद्धि लक्ष्येभ्यो मनुजानां स्थाणुभ्यो धृतिशक्तिं गन्तव्यो गतिशक्तिं कस्माच्चिन्निजकोशा देका देवी ददाना आश्रयं विदधाना सर्वं वस्तु दधाना हन्तत्वं मम माता काचित् कोमलगात्री शोणीभारनतायां कस्यां चित्तनुगात्याम् ईदृक्षा यदि शक्ति काले तो ननु माया रूपं ते तनुगात्रं वाणी ते मृदुनादा चापं ते मधुरेक्षु पाणिस्ते सुकुमारः लोभे लोचनयुग्मे भीरुत्वं प्रकटन्ते ब्रह्माण्डं तदधीनं यद्दत्तामिह को वा भ्रूभङ्गं पुरुषे चेत् मुग्धे गौरीमुखाब्जे भूतान्याप्ययिभेभ्य येजेरपितारा शुद्धां तेश्वरि शम्भो इच्छा चेत् तव कापि घोरोऽग्निस्तृणगर्भा घोराग्नेरपि शैत्यं द्रष्टुं विश्वमपारं भारस्ते दयितस्य कर्तुं कार्यमशेषं प्रेमातस्तव भारः साक्षी केवलमीश कर्तुं धर्तुमुताहो हर्तुं वाखिलमम्ब त्वं साक्षाद्धृतदीक्षा कारं कारमुमेय ब्रह्माण्डानि निहंसि तन्मन्ये सुरमान्ये बालैवाम्ब सदा त्वं लीलोज्जीवितकामे रामे शङ्कर सत्ये तत्का
शक्तम् एतः पावनगन्ध सर्वेश प्रमदीते हैरम्यो मदलेखा सन्तोषाय भवन्तु। इति श्रीभगवन्मनुष्यरमणान्ते वासिनो वासिष्ठस्य नरसिंहसूनोः गणपतेः कृतौ मासहस्रे षष्ठस्थवकः।